बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्माओं की जय। गुरुवरी प्यारी साथ संगत सबनी खे ओम शांति। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। सदे याद परे मुखे नालो तुझो। सदे याद परे मुखे नालो तुझो। मत मुअल मिटिया माटिया रीतिया। मत मुअल मिटिया माटिया रीतिया। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। माँ बेटी गाया गुण तुझा। माँ बेटी गाया कंधे बानिया के करे बात मेरा। कंधे बोलिया के करे बात मेरा। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। पापी मने मुंहिंजो भूली जो पियड़ो। पापी मने मुंहिंजो भूली जो पियड़ो। मुखे अज्ञान अंधेरा पार कयो। मुखे अज्ञान अंधेरा पार कयो। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। मैं राज मुखे रही आए। ओट लाला राज मुखे रही आए। मत चरण कमल जो ध्यान गया। मत चरण कमल जो ध्यान गया। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। सत्य गुर मिठा साईं। मिठा गुर देव मिठा साईं। मुखे दर्शन जो तमा हाल कया। मुखे दर्शन जो तमा हाल कया। माँ बलिहारे वन्या रखवारे प्रभु सदेवारे तो तमा पुरे भाने वन्या। हरे वारे तो तमा पुरे भाने वन्या। बोल सतगुरुदेव भगवान की जय। साईं लाला राज साहिब की जय। साईं लैणा राम साहिब की जय। जय आत्मा जे तत्व मन ज्ञान खे जातो। उन ये सब कुछ जातो।
खणी हुन जिस्मानी विद्या भले प्राप्त न कई हुजे, भले ॿाहिरीं विद्या हुन प्राप्त न कई हुजे, पर जंहिं आत्मा जे तत खे ॼातो उन सम्झ सभु कुझु पातो। हे ॿाहिरीं विद्या त भई ॿाहिरि लाइ ज़रूरी आहे। हे जेके भगत थी विया आहिनि साहिबनि में चढ़ियल आहिनि उहे के पढ़ियल हुआ छा? हे जना बाईअ जो हींअर ॿुधव त उहा पढ़ियल हुई छा? पढ़ियल केर बि कोन हो, पर हुननि अंदरी विद्या जेका थींदी आहे उहा पढ़ी। हरदम पढ़ विद्या इहा ई की न कंदसि मां पचर पराई, उहा विद्या पढ़ूं असां। असां ओॾे ध्यानु ई नथा ॾियूं। ॿाहिरां केरु होशियार आहे, केरु केतिरो पढ़ियो आहे, भले हींअर उहो बि हिन ज़माने में ज़रूरी आहे, पर हू त सचो भाव ऐं सचो प्रेम तो ॾिसे न। जीअं जनाबाईअ जो ॿुधव न, ईअं हिकु राजा जी धीउ मेवाड़ में रहंदी हुई, अजब कुमारी नालो हुअसि छोकिरीअ जो। हिकु दफ़ो इहा बिरज में थी वञे, बिरज में जो वई त उते जो हिन कृष्ण भॻवान जो दर्शन कयो मंदर में, त हिन जो चित्त हुन में अटकी पियो। इहो त हटण जो नालो ई न खणे। 2-3 ॾींहं उते सभु रहणा हुआ, हिन जे घर जा माण्हू ई वठी वियासीं। रोज़ ई अची मंदर में वेही रहे, सॼो सॼो ॾींहुं उते वेही रहे। त हिकु दफ़ो पूजारीअ खे ऐं उन्हनि खे चए थी हा इहा बीमार थी पए, त उन्हनि खे चए थी मूंखे काई शेवा ॾियो न मंदर जी। त हू चवंसि था भई मंदर में तूं ॾिसे थी त हिते काई स्त्री शेवा न कंदी आहे, सभु पुरुष कंदा आहिनि शेवा। तूं ॾिसे पई थी आरती बि उहे कनि, सनान बि ठाकुर जीअ खे उहे कराइनि, वस्त्र बि उहे पाराइनि, सभु उहे था कनि, त तोखे असां कीअं शेवा ॾियूं? हीअ जीअं मंदर में आई न त हीअ थोरी थोरी ठीकु पई थींदी वञे, त हीअ वञण जो नालो न पई खणे। त हिन जा माउ पीउ चवंसि था त हाणे त हल न, त चईंसि मां हितां न हलंदमि। चईंसि हलंदीअ कीअं न, तोखे सदाईं थोरी हिते टिकण लाइ असां मोकिलियो आहे, असां त तोखे ईअं ई भई वठी आया आहियूं, भई तूं ठीकु न पई रहे त तोखे हवा फेर बि थिए ऐं थींदो आहे न ईअं, हाणे तूं ठीकु थी वई आहे, हाणे हल। त हीअ आई त सही माउ पीउ सां गॾु, पर हिनखे अचण दिलि ई न थिए मंदर मां। हीअ आई त उते वरी बीमार थी पई, वरी जो बीमार थी पई, डॉक्टर वेद हकीम सभु हिन राजा गॾु कया, पर हीअ ठीकु थिए ई न, उन्हनि खे ख़बर पए न, छो जो ॿाहिरियों दुख त हो कोन। त उहा पीउ खे थी चए त हिननि डॉक्टरनि ऐं वेदनि हकीमनि खे ख़बर कोन पवंदई मुंहिंजे दुख जी। त चईंसि त कंहिंखे ख़बर पवंदी? चईंसि उहो गिरधारी मूंखे मिलंदो न त मां ठीकु थींदमि, जेको बिरज में वेठो आहे। हाणे उहो त भई मंदर में ठाकुर आहे, उहो कीअं हिते ईंदो? त चईंसि पोइ मूंखे वठी हलो। आख़िर लाचार वठी था अचनिसि मंदर में, पोइ उते पूजारियुनि खे चए थी त मूंखे शेवा ॾियो। त चईंसि शेवा हिते तोखे कान मिलंदई, हिते सभु भई मर्द ई कंदा आहिनि, स्त्रियूं हिते शेवा न कंदियूं आहिनि ठाकुर जीअ जी। चईंसि पर कुझु त ॾियो न मूंखे शेवा। चईंसि तूं पंहिंजे लेखे, जीअं ॿिया सभु दर्शन करण अचनि था, पोइ इन पंहिंजे लेखे तोखे जेका शेवा वणई, ॻाए वॼाए नच, अहिड़ो कुझु तोखे ईंदो हुजई त भले कर, उन खां तोखे झल कोन अथई। बाक़ी हीअ ठाकुर जीअ जी शेवा तोखे कोन ॾींदासीं, भई सिंगार करणु, सनानु कराइणु, आरती करणु, गुल चाढ़णु, इहो न ॾींदासीं। ॿाहिरि तूं कुझु बि करे थी सघे मंदर में।
हिन चई हाणे मां छा कयां, ॻाइण वॼाइण त मूंखे अचे नथो। त अॻे राजाउनि जे कुटुंब में चोपड़ रांदि ॾाढी कंदा, जीअं महाभारत में भई ॾिठीसीं कौरव ऐं पांडव। हीअ उन में माहिर हुई। चोपड़ खणी भॻवान जे अॻियां वेही रहे, पोइ हिकु पंहिंजो दाव करे, हिकु हाणे चए भॻवान जो दाव, हिकु पंहिंजो दाव, हिकु भॻवान जो दाव। पर हीअ ॾाढी माना होशियार हुई। हीअ खटण ते अचे नी, भॻवान जो मुंहुं लही वञे। हीअ माना सीढ़ी पाण न खटे, भॻवान खे खटाए छेले दाव में। भॻवान खटे नी त भॻवान खिले, ॿटरी ॿाहिरि भॻवान जी। थोरा ॾींहं रखी जेके ॿिया बि दर्शन करण अचनि पिया, उन्हनि जो बि ध्यानु वियो त जेॾी महिल भॻवान खटे थो त भॻवान भई ॾंद कढी ऐं खिले थो। असां त अहिड़ो दर्शन कॾहिं कयो ई कान्हे। हिन अजब कुमारीअ जे करे असांखे बि अहिड़ो दर्शन थो मिले। रोज ईअं करे पाण खटण ते हुजे पर भॻवान खे खटाए छॾे। चङा ॾींहं थी विया, आख़िर राजा चईंसि हाणे हल भाई, हाणे तूं बिल्कुलु ठीकु थी वई आहे, हाणे हल। त चईंसि बाक़ी हिकु ॾींहुं मां भॻवान सां रांदि कयां। चईंसि चङो कर। उन ॾींहुं रांदि कयईं त उन ॾींहुं त माना अहिड़ो दाव खेलियईं, अहिड़ो दाव खेलियईं जो बसि हीअ खटीज वई। भॻवान ईअं पसीना पसीना थी वियो। हाणे त मां अॼु हाराइजी वेंदुमि, हाणे मां खटीज न सघंदुमि। हिन अहिड़ो दाव अॼु खेलियो आहे, हाणे मुंहिंजो खटण ॾाढो ॾुखियो आहे। सॼो ईअं पसीना पसीना थी वियो भॻवान। हीअ न्यारे न पई भॻवान ॾे। छेलो दाव हो त हिन हेठि कंधु करे ऐं भॻवान जो दाव खेलियईं त भॻवान खटी वियो। खटी जो वियो त उन ॾींहुं भॻवान खिलियो कोन, सिधो हिनखे दर्शन ॾिनई भॻवान। अजब कुमारीअ खे ईअं भाकुर में खणी वरितई। चईंसि मां तोते ॾाढो ख़ुशि थियो आहियां, जेको खपई उहो घुर। तो चएसि थी पोइ जेको घुराए उहो ॾींदे? चईंसि हा ॾींदोमांइ। चईंसि वरी बि सोच, जेको घुराए उहो ॾींदे? चईंसि हा। उहा ईअं हथु पकड़े बीठी हुअसि, जेको घुराए उहो ॾींदे? चईंसि हा ॾींदोमांइ। चईंसि मां ॿुधो आहे तोखे बिरज ॾाढो प्यारो अथई। चईंसि हा उहो त आहे, मां बिरज खां कॾहिं ॿाहिरि न वेंदो आहियां। मां मथुरा बि वियो हुअसि न, त उते बि मां उद्धव भगत खे चवां पियो त मूंखां बिरज नथो विसरे, बिरज मां कॾहिं ॿाहिरि न निकिरंदो आहियां। त चईंसि तॾहिं त चवां थी जेको घुराए उहो ॾींदे? चईंसि हा चओ। चईंसि मेवाड़ में हली रहो। पोइ इहो श्रीनाथ द्वारा जेको ठहियो आहे नी, इन जे करे ठहियो अथव उते। इहा उतां जी राजकुमारी हुई, उदयपुर पासे जेको आहे न नाथ द्वारा। चईंसि मां तुंहिंजे लाइ हलंदुमि। हिकु मीरा जी भक्ति ऐं हिकु हिन वर घुरियुसि। चईंसि मां हिते रोज़ अची नथी सघां, भई मूंखे माउ पीउ अचणु न ॾींदा, ऐं मां तोखां सवाइ रही न सघंदमि। हाणे मुंहिंजी हालति अहिड़ी आहे। त चईंसि तूं न रही सघंदीअ त मां बि न रही सघंदमि। भगत भॻवान खे अथई ॾाढा प्यारा, साईं लाला राज जा अथई रंग निराला। पोइ इहो श्रीनाथ द्वारा ठहियो आहे हिते। न त चवंदा आहिनि न कृष्ण भॻवान खे बिरज खां सवाइ वणंदो ई कोन हो, बिरज जूं गोपियूं हूंदियूं हुअसि नी। हिन में ॾाड़ीअ में इहो सचो हीरो अथसि, हिन जो कुझु आहे न? हा नाथ द्वारा जी न कृष्ण भॻवान खे आहे न, हिन हिते सचो हीरो आहे, हिन जो कुझु ॿुधो हो, यादि नथो अचे। विद्या जो गहणो आहे निमरता, फल वारी टारी हमेशह झुकंदी आहे। विद्या जो गहणो ई आहे निमिरता, उहा विद्या पढ़जे जंहिंमां निमिरता प्राप्त थिए, अहंकार न अचे। जंहिंमें फल हूंदा आहिनि उहा टारी झुकियल हूंदी आहे न हेठि। जॾहिं रावण मरे थो त राम
कोन तो लक्ष्मण खे चएसि त राजनीति रावण खां सिख। जॾहिं रावण खे तीर तो हणे त श्री राम तो लक्ष्मण खे चएसि त भई रावण जहिड़ो राजा अञा ताईं थियो कोन्हे, तूं राजनीति इन खां सिख। त लक्ष्मण खे त पहिरियों ॻाल्हि वणे न पई, भई मूंखे ईअं छो थो चए मुंहिंजो भाउ, पाण राजा घटि आ छा, ॼण असांजी राजाई घटि आ छा। त वञे थो लक्ष्मण, भाउ जो वचन त खणे न, जीअं चवंदोसि ईअं कंदो। त रावण जे मथनि खां वञी ऐं बीहे थो, चएसि थो मूंखे राजनीति सेखार, मुंहिंजे भाउ जे चवण ते मां आयो आहियां। वो जवाब ही न ॾे। ॿ दफ़ा चईंसि, 3 दफ़ा चईंसि, पर रावण जवाब ॾिए ई न। मरी वियो तंहिंखां पोइ। हा त लक्ष्मण तो चएसि तूं बि छा भाउ, मरियल कॾहिं जवाब ॾींदा आहिनि छा, उहे छा सिख्या ॾींदा। त चईंसि न लक्ष्मण, रावण भले मरी वियो आहे, पर अञा इन जो हठ ऐं अहंकार कोन मरियो आहे। तूं मथनि खां न पेरनि खां वञी हथ जोड़े चएसि त ॾिस त कीअं तो सेखारई। पोइ पेरनि खां वञी हथ जोड़े चएसि तो त तो जहिड़ो भई वॾो कोई राजा पंडित थियो ई कोन्हे, मूंखे राजनीति सेखार। पोइ रावण सेखारेसि तो त हिकु त शत्रुअ खे घटि न सम्झजा, मां राम खे घटि सम्झो, भई इन वानर सेना अथसि, वानर सेना अथसि, मूं वटि त हेॾी सेना आहे, उन में मां रहिजी वियुसि। ॿियो अहंकार न कजां, मूंखे ज्ञान जो अहंकार हो, तुंहिंजे भाउ खे अहंकार जो ज्ञान हो, त तूं बि इन वांगुरु कजां। अहंकार कंहिंजो रहंदो कोन्हे। अॼु मां हिते धरतीअ ते पियो आहियां न त पंहिंजे अहंकार जे करे पियो आहियां, न त मां 3 लोकनि खे जीतियो, मूंखे कोई जीतण वारो कोन हो। मरियल बि मन सेखारेसि पियो निमिरता में, भई विद्या उहा पढ़जे जंहिंमां निमिरता प्राप्त थिए। त निमिरता सां पुछईंसि त हुन जवाब ॾिनईसि, ऐं पहिरियों मथनि खां वञी बीठो त जवाब कान ॾिनईसि। टियों गुज कंहिंखे, पंहिंजो भेद कंहिंखे न ॿुधाइजां, छो जो विभीषण खे ख़बर हुई त उन राम खे ॿुधायो नी, थोरी मरिया घर का बेदी लंका डाहे, इन करे चवंदा आहिनि घर का बेदी लंका डाहे, भई पंहिंजो गुज कंहिंखे न ॿुधाइजां। ये 3 ॻाल्हियूं हिनखे लक्ष्मण खे सम्झायूं आहिनि। खीर खे पाणीअ में मिलाए त जल्दी मिली वेंदो, मगर खीर जी ॾही ॼमाए वरी उन मां मखण कढी पोइ जेकॾहिं पाणीअ में विझिबो त उहो न मिलंदो। संसारी इंसान बि खीर जे मिसाल आहे, जो माया रूपी पाणीअ में मिली हिकु रूप थी वेंदो आहे। पर जेकॾहिं भगतीअ रूपी सबाण लॻाए सत्संग जी मांधाणीअ सां विलोड़े उनखे मखण वांगुरु बणायो वञे त पोइ हू सचो गुरमुख बणिजी वेंदो। माया रूपी जल में रहंदे हूंदे बि मखण वांगुरु मथाशरो तरंदो रहंदो ऐं माया में फासंदो न। मखण पाणीअ में तरंदो आहे न, ऐं खीर में त पाणी विझिबो त उहो मिली वेंदो। त संसारी जीव असां ईअं आहियूं, माया में मिली था वञूं, ऐं जेके भगत आहिनि न उहे ईअं मखण वांगुरु तरी था बीहनि, उन्हनि खे माया असर नथी करे, असांजे मथां झटि छांइजी थी वञे माया। सत्संग भगती, सत्संग रूपी संभाण विझूं, भगतीअ रूपी मांधाणी। जीअं कंहिंजी रोज़ानो 100 रुपया आमदनी हुजे त केसि 5-10 रुपया रोज़ ख़र्च करण में कोई महसूस न थींदो आहे। अहिड़ीअ तरह जेको मालिक जे नाम जो हर रोज़ भॼन सिमरन कंदो आहे त उन अपार सुख जी जे बदिरां खेसि संसारी दुखनि जे नाले मात्र
ख़र्च बि परेशान न करे सघंदो आहे। 100 रुपया रोज कमाईंदो हुजे, 10 रुपया ख़र्च कंदो हुजे त हुनखे भारी लॻंदो छा? ख़बर ई कोन पवंदसि। त हे बि ईअं आहे, असां भॻती कंदासीं न त संसारी दुख जेके आहिनि न उहे असांखे महसूस न थींदा। ईंदा सही पर महसूस न थींदा। उनजो पोइ आभास न थींदो भई मूंखे एॾा दुख आहिनि, मूंखे एॾा कष्ट आहिनि, मूंखे एॾियूं तकलीफ़ूं आहिनि। उहे पोइ सही वेंदा। एतिरी पोइ सहन शक्ति मिलंदी आहे। जिया के गुरु के सेवक को दुख न व्यापे। ज्ञानवान पुरुष श्रेय मार्ग ते ऐं अज्ञानी पुरुष प्रिय मार्ग ते हलंदा आहिनि। संसारी कामना जो त्याग करे भक्ति मार्ग ते हलण श्रेय मार्ग आहे ऐं संसारी भोगन में लीन रही ॿाहिरूनी मायावी पदार्थनि जी कामना करण प्रिय मार्ग आहे। श्रेय मार्ग ते हलण सां परम सुख जी हासिलियत थिए थी ऐं प्रिय मार्ग ते हलण सां दुखनि जी प्राप्ति थींदी आहे। सच्ची ॻाल्हि आहे नी। असांखे हे ॿाहिरियों प्रिय थो लॻे, संसार जा जेके भोग ऐं रस आहिनि उहे असांखे मिठा था लॻनि। इहो चए थो प्रिय मार्ग आहे। हिननि जो त्याग करे ऐं भक्ति मार्ग ते हलण आहे श्रेय मार्ग। उन में सुख ई सुख आहिनि। त असांखे कहिड़ो पसंदि करणु खपे उहो पाण ते आहे। त असां कहिड़ो था पसंदि कयूं, कहिड़े रस्ते ते हलूं था। हे ॿाहिरियों त पहिरियों प्रिय लॻे थो पर पोइ त दुख ई दुख आहिनि न हुन में। पर असांखे उहो थो वणे ॿाहिरियां सुख। गुलनि जी खुशबू जंहिं तरफ़ जी हवा हूंदी आहे उन ई तरफ़ ई वेंदी आहे, ॿियनि तरफ़ न वेंदी आहे। मगर भक्तिवान इंसान जी खुशबू हर तरफ़ पहुचंदी आहे। सच्ची ॻाल्हि आहे नी। गुलनि जी खुशबू त जंहिं पासे हवा हूंदी उन पासे वेंदी ऐं भक्ति मार्ग वारनि जी त खुशबू देश विदेश। चवंदा आहिनि गुल जी खुशबू नक ते, माण्हूअ जी खुशबू देश विदेश। जहिड़ो हलंदो ॻाल्हियूं त उहे निकिरंदियूं न। पोइ संसार खां आश रखणी सभिनी खां वॾो दुख ऐं संसार खां निराश रहण सभिनी खां वॾो सुख आहे। सच्ची ॻाल्हि आहे। संसार मां असां आश था रखूं तॾहिं तो दुख माना लॻे, ऐं आश रखूं ई न, निराश हुजऊं त पोइ बसि सुख ई सुख आहे। जीअं हिकु माई मटु बि वठी आई ऐं गुलदस्तो बि वठी आई। जेको इहो बुके थींदो आहे उहो मिलियुसि 500 ऐं मटु मिलियुसि 200। ॿई शयूं घर वठी आई। त उहो गुलदस्तो त ॿिए ॾींहुं कुमाइजी वियो त उहो त कढी फिटो करे छॾियईं। ॿिए ॾींहुं मटु पई धोए त उहो भॼी पियुसि। त हिनखे ॾाढो ॾुख पियो थिए त ही 200 मटु वठी आयसि त भॼी पियो। 200 मटु वठी आयसि त भॼी पियो। हिकु ॾींहं में भॼी पियो। 200 ॾिनई। हिन खां ॻाल्हि विसरे ई न। गुलदस्तो वरितो ई 500 त उहो न पई यादि करे, छो जो उनजी ख़बर हुअसि त इहे त गुल कुमाइजी वेंदा, उहे रहंदा कोन। ऐं मट मां आशा हुअसि त भई साल हलंदो। मटु थोरी पाण इन आशा सां वठी ईंदासीं त वठी ईंदासीं ॿिए ॾींहुं भॼी पवंदो। पाण ईअं चवंदा आहिनि नी साल त हलंदो न, वरी ॿिए साल वठंदासीं। 6 महीना हल, कॾहिं कॾहिं खणी भॼी पई। त हुनखे मट जो ॾुख पियो थिए छो जो हुन मां आशा रखी वई। त हे बि ईअं थो चए संसार जी आश जेको रखंदा त हुनखे ॾुख थींदो ऐं जेके न रखंदा पोइ उहे सुखी सुखी आहिनि। त कंहिंमां आश न रखूं। मुंहिंजी नूंहुं ईंदी त मूंखे फुल्को पचाए ईअं हथ में ॾींदी, उहा आश रखूं ई न। पोइ न मिलंदो नी त ॾुख न थींदो छो जो मूंखे आशा ई कोन हुई। अहिड़ियूं घणेई ॻाल्हियूं आहिनि। त हिकु एग्ज़ाम्पल आहे पर अहिड़ियूं कई ॻाल्हियूं असांखे दुनिया में आहिनि जंहिंजी आश रखी असां विहूं था। हे कमु हीअं थींदो, हे कमु हीअं कंदासीं, हे कमु हीअं थींदो। पोइ न थींदो आहे न त पोइ ॾुख थींदो आहे। जीअं ॿुधाईंदी आहियां न त मर्द चई वेंदो आहे हीअ भाॼी चाढ़जां
पोइ उहा भाॼी केॾी महिल घर में न हूंदी आहे या काई कुझु बि कमु थी पवंदो आहे, कोई अची वेंदो आहे त ॿी भाॼी चाढ़ींदा आहियूं, पोइ उन्हनि खे गुस्सो अची वेंदो आहे, चइजो वे मां हीअ भाॼी चाढ़ियां, चाढ़े त दाल रखी अथई। ऐं कुझु चई न वञे जेका खपई, पोइ भले न दाल मिलेसि, पापड़ मिलेसि, पटाटो मिलेसि, त उहो ख़ुशीअ सां खाईंदा। ईअं ज़ालूं बि केॾी महिल मर्द खे चवंदियूं आहिनि त मुंहिंजे लाइ अॼु साड़ी वठी अचिजांइ, पोइ वीचारो बाज़ारि वञे, साड़ी हुनखे न वणे, उन खां वधीक ड्रेस महांगी बि वठी अचे, साड़ीअ खां बि वधीक पैसा ॾेई अचे, सुठी बि वठी अचे, हुनखे वणे बि, पर तॾहिं हुनखे चयो साड़ी दिमाग़ में हुई, भई मां साड़ी चई आहे, अॼु मुंहिंजी साड़ी ईंदी, अॼु मुंहिंजी साड़ी ईंदी, त हू ड्रेस ॾींदुसि न त हुनखे गुस्सो अची वेंदो, चए मां साड़ी वठी अचो, ड्रेस खणी आणे रखी अथव जेका सवली मिलियव, छो जो हुन आश साड़ीअ जी रखी, त आश पूरी थींदी आहे न त वरी लोभ वधंदो आहे, हीअ पूरी थी आहे त हाणे हे बि मिले, हीअ मिलियो आहे त हाणे हे बि मिले, ऐं न पूरी थींदी आहे न त क्रोध वधंदो आहे। तंहिंखां आश खे ई ख़तम करे छॾियऊं। आशा वरी अमर अथव, हीअ आश जेका आहे उहा इच्छा आहे, ऐं हूअ आशा अमर आहे। आशा लाइ न छॾियऊं त मां कॾहिं पहुचंदसि कान मंज़िल ते, मां कॾहिं पहुचंदसि न, उहा आशा रखूं पहुचंदासीं, मां परमात्मा सां मिलंदसि, हिकु ॾींहुं अहिड़ो ईंदो जो मां मिलंदसि। जंहिं घर में ऊंदहि हूंदी आहे चोर उते ई खाट हणंदा आहिनि, जेकॾहिं घर में रोशनी हुजे त चोर उन जे घर में घिरण जी हिमत बि न कंदो। सच जी जोत पंहिंजे हृदय में जाॻाए त काम क्रोध वग़ैरह दैत तुंहिंजे वेझो बि न ईंदा। सची ॻाल्हि आहे नी, रोशनी हूंदी उते चोर ईंदा, हिमत ई न कंदा न, भई रोशनी आहे त कोई जाॻंदो हूंदो, कोई वेठो हूंदो, ऐं जिते ऊंदहि हूंदी उते खाट हणंदा वञी। त असांजे अंदर में बि अज्ञान रूपी जेका ऊंदहि आहे न, उनखे कढणो आहे, ज्ञान रूपी दीपक ॿारणो आहे, त काम क्रोध लोभ मोह अहंकार जेके चोर आहिनि न, उहे असांजे घर अंदरि अची न सघनि, हिमत ई न कनि। जहिड़ा तूं सोच सोचींदे तीअं ई बणिजी वेंदई, तंहिं करे सदाई मन में सुठनि वीचारनि खे जॻह ॾे। सची ॻाल्हि आहे नी, सुठा वीचार कयूं, हमेशा पॉजिटिव थिंकिंग रखूं। चवंदा आहिनि जहिड़ो वीचारबो आहे न अहिड़ो कार्य बणंदो आहे, संकल्प ते सृष्टि आहे, त सोचजे हमेशा सुठो, त सुठो सुठो थींदो वेंदो, ख़राब न सोचूं कुझु बि। कुदरत जी हर हिकु चीज तोखे कुझु न कुझु सिख्या ॾेई रही आहे, तूं सूक्ष्म बुद्धीअ सां सम्झी उनखे धारण कर। सची ॻाल्हि आहे नी, कुझु न कुझु सिख्या असांखे ॾिए थी कुदरत, पर असां उनखे सोचूं, थोरो सम्झूं, बुद्धीअ जो उपयोग कयूं। महिनत सां गॾु बुद्धि बि ज़रूरी आहे, खाली ईअं न महिनत कंदासीं त असां पार पइजी वेंदासीं, महिनत कंदासीं त असां सफल थी वेंदासीं। महिनत सां गॾु अकुल जो बि उपयोग करणो आहे, सम्झ जेका साईं चई विया आहिनि असांखे, सम्झ ई भॻवान आहे, उन सम्झ जो बि उपयोग करणो आहे। हिकिड़ा ॿ दोस्त हुआ, नंढपण खां गॾु पढ़िया, पछाड़ीअ ताईं कॉलेज ताईं गॾु पढ़िया, कुदरती ॿिन्ही खे नौकिरी बि हिक ई कंपनीअ में मिली, पक्का दोस्त हूंदा, ॿई कमु कंदा हुआ। त उन्हनि ॿिन्ही मां न हिक खे प्रमोशन थो मिले, हिकु उते ई उते ई, त उनखे मन में ॾाढो थिए पियो, असां ॿई गॾु नंढपण खां गॾु पढ़िया आहियूं, हे बि होशियारु आहे, मां बि होशियारु आहियां, महिनत हे बि करे थो, मां बि कयां थो एॾी महिनत, पोइ छो ईअं, हे अॻियां निकिरी वियो, मां उते जो उते बीठो आहियां, ईअं छो? ॾाढो हिनखे मन में थींदो, जलन थींदी हुअसि हुन दोस्त प्रति। आस्ते आस्ते पोइ हुन सां ॻाल्हाइण बि छॾे ॾिनई, हेॾो पको दोस्त हुअसि।
हिकिड़े ॾींहुं हिनखे हू जेको सर हुयुसि न उहो कोई कमु थो ॾिएसि हे कमु करे अच त हुनखे ॾाढो गुस्सो हो न त चईंसि मां कान कंदोमांव, ॿिया त कम जेके हुजनव हुनखे था ॾियो, सुठा सुठा कम ऐं महिनत वारा कम मूंखे था ॾियो, महिनत जीअं उहो थो करे मां बि त कयां थो, पोइ प्रमोशन छो हुनखे ॾिनो अथव मूंखे न। त हू चएसि थो मां तोखे हिकु ॻाल्हि ॿुधायां थो, तोखे मां हल प्रमोशन ॾियां थो, तुंहिंजी सैलरी बि वधाए थो ॾियां, पर मां तोखां हिकु सुवालु पुछां, हिकु कमु चवां उहो कंदे? चईंसि हा चओ। चईंसि तूं ईअं सोच त पाण केलनि जो वापार था कयूं, त ॿाहिरि सर्वे करण त वेंदे न, भई नओं वापार जो थियो त सर्वे करण वञिबो आहे न ॿाहिरि। चईंसि तूं ॿाहिरि ॾिसी अच त केलनि जा वापारी घणा बीठा आहिनि। त हे वियो, थोरी देरि घुमी घुमी एरिया में आयो, चईंसि हिकु ज बीठो आहे। चईंसि घणे डज़न तो ॾिए? चईंसि इहो पुछी अचां। वरी वियो पुछण, चईंसि 30 रुपए डज़न तो ॾिए। चईंसि ठीकु आहे तूं हिते वेह। हुनखे सॾु कई ॿिए खे, चईंसि पाण खे केलनि जो वापार करणो हुजे त ॾिसी अच ॿाहिरि केलनि जा वापारी घणा आहिनि। त हे वियो, आयो थोरी देरि में, चईंसि सॼे एरिया में हिकु ई केलनि जो वापारी आहे ऐं 30 रुपए डज़न केला ॾिए थो, हुन वटि कुल 30 डज़न आहिनि। अगरि पाण सभु वठी छॾियऊं त पाण खे फ़ाइदे में ॾींदो, पाण पोइ महांगा विकिणी उन मां नफ़ो कमाए सघंदासीं। त हुन ॾे निहारे पियो पहिरें वारे छोकिरे ॾे, चईंसि ॾिठई न, सुवाल त मां ॿिन्ही खे साॻियो कयो, कमु मां ॿिन्ही खे साॻियो ई सौंपियो, तूं कीअं करे आए ऐं हू कीअं करे आयो, तो 2 धिका बि खाधा त बि पूरो कमु न करे आए, ऐं हिक ई धिके में सभु पुछी आयो। त महिनत सां गॾु अकुल जो उपयोग कर, तूं उहो नथो करे त उते जो उते बीठो आहे। पोइ चए पियो बराबरि आहे, इहा ॻाल्हि त सची आहे, वियुसि त मां पहिरियों, त इहो त मां बि पुछी पियो सघां, भई वापार करणो आहे त कीअं भई सर्वे कजे, उहो मां बि त सुवाल हुन खां पुछी पियो सघां न, पर मां खाली ॾिसी आयमि हिकु ॼणो बीठो आहे। वरी अघु पुछईंसि त वरी खाली अघु पुछी हली आयो। बोलो सतगुर देव भगवान की जय। कंदड़ो मथे सर तिन जयड़ी नाया, कीअं खणा कंदड़ो मथे सर तिन जयड़ी नाया। सतगुर जे कृपा दे, साईं जे कृपा दे, वेठी मां वाजाया, वेठी मां वाजाया, सरिन जयड़ी नाया। कीअं खणा मां कंदड़ो मथे, कीअं खणा मां कंदड़ो मथे, सरिन जयड़ी नाया। आऊं पुछां थी वञी तिन कंतेरी जायो जिने, आऊं पुछां थी वञी तिन कंतेरी जायो जिने। सासु आगड़ सा धन धन, सासु आगड़ सा धन धन, तिन जयड़ी मानाया, तिन जयड़ी मानाया, सरतिन जयड़ी नाया। कीअं खणा मां कंदड़ो
कीअं खणा मां कंदड़ो मथे सरकन जहिड़ी नाया सरकन जहिड़ी नाया शरण पवां थी सरतियूं शरण पवां थी सरतियूं अवां कीअं वरसां परतियूं अवां कीअं वरसां परतियूं साण वञो मूंखे वरतियूं साण वञो मूंखे वरतियूं ॾोह सभई बख्शाया ॾोह सभई बख्शाया सरतिन जहिड़ी नाया सरतिन जहिड़ी नाया कीअं खणा मां कंदड़ो मथे कीअं खणा मां कंदड़ो मथे सरतिन जहिड़ी नाया सरतिन जहिड़ी नाया चवे रामदास जे कर चवे रामदास जे कर कोई बि मिले मुहे कर मिले मुहे कर सभई सरतियूं ॾियो आदर सभई सरतियूं ॾियो आदर पांड गिचिय गल पाया पांड गिचिय गल पाया सरतिन जहिड़ी नाया सरतिन जहिड़ी नाया कीअं खणा मां कंदड़ो मथे कीअं खणा मां कंदड़ो मथे सरतिन जहिड़ी नाया सरतिन जहिड़ी गुर नाया जे कृपा कृपा से दे साईं जे कृपा दे वेठी मां वाजाया वेठी मां वाजाया सरतिन जहिड़ी नाया सरतिन जहिड़ी नाया साईं जन साईं पासे लॻाई बेड़ो तमे जे साईं जो पाणी तरंदो ईंदो बेड़ो तमिजे साईं जो पाणी तरंदो ईंदो पाणी तरंदो ईंदो तंहिंखे लहण लोॾो ईंदो पाणी तरंदो ईंदो तंहिंखे लहण लोॾो ईंदो बेड़ो तमिजे बेड़ो तमिजे बेड़ो तमिजे वेठी आया खूह ते खूब घुमाईंदो वेठी आया खूह ते खूब घुमाईंदो खारो पाणी खूह जो मिठो करे ॾींदो खारो पाणी खूह जो मिठो करे ॾींदो बेड़ो तमिजे बेड़ो तमिजे बेड़ो तमिजे वेठी आया बाग में बाग घुमाईंदो वेठी आया बाग में बाग घुमाईंदो खटा मेवा बाग जा मिठा करे ॾींदो खटा मेवा बाग जा मिठा करे ॾींदो बेड़ो तमिजे बेड़ो तमिजे